जय भोकाल भैया। सबे लोगन के तो बेरोजगारी के जिंदगी जिए के आज हमार 22 साल 468 दिन बा। सवेरे उठ के खैली एक खैनी और खैनी खा के चप्पल चुप्पल पहन के भैया अपन पानी वाला बोतल लेके चापाकल से पानी भर के झाड़ा फेरे चल देली। झाड़ा फेरत में हमार दोस्त मिलना पुत्तन पुत्तन के संगे बैठ के दुनिया भर कमाई बहिन कैली है। ओकरे बाद चल देली बाजार के ओर। हुआ हमार दोस्त लोग चाय नाश्ता करत रहल तब बेशर्मी की तरह मुंह बना के हम फ्री फंड का चट पिल्ली है फ्री फंड का। ओकरे बाद निकल गेली काम के तलाश में कि कौनो काम ढूंढल जाओ, कबले ऐसे उधार ला मांग के जिंदगी जियल जाई। अरे बकचोनर जा रहा है तब भैया दुकान पे गईली है कि कौनो काम मिल जाए तो कौनो दुकान वाला हमके कामे नहीं खे देत। मोटर वोटर बना ले लेकिन कौनो काम नहीं खे मिला तो सब भगा देता। अब बतावा का करी। फिर गईली है फैक्ट्री कि फैक्ट्रिया में कौनो काम मिल जाए हमके, तो फैक्ट्रियों में कौनो काम नहीं खे मिलल है। बतावा जब खेतना बेरोजगारी बा ये दे। ओकरे बाद सोचली कि चाय पकौड़ी बेच के कुछ गुजारा कइल जाओ, काहे कि सरकारों कहता कि पकौड़ा बेचा। फिर का करी भैया, थक हार के गईली है पानी के दुकान पे पीली है एगो बीड़ी, फिर एगो और बीड़ी, फिर हमार दिमाग के बत्ती जलल है। फिर मार्केट की तरफ निकल गेली, एगो आदमी के पर्स मरली है धीरे से चोरी से। ओकरे बाद ई रहल हमार आज के सेल्फी।